जने ज़हरा ॾिनी हुई मां ज़हरा जो पसलियूं टुटलियूं अली वारा ॿियो भेणायो यारी मां कान ते वजो मुसबिदा जने ज़हरा ॾिनी हुई मां ज़हरा जे चेहरे ते तमाचो लॻल अली वारो ये लफ़्ज़ आया अली मौला कब्र ज़हरा ते वेही चवे तो ज़हरा मुंहिंजा दुख बाबे खे न ॿुधाइजा रोइण वारो आवाज़ आयो यानी मुंहिंजी कब्र ते ज़ैनब हुसैन खे ज़रूर वठी अरे हिकिड़ो जुमिलो ॿुधो ज़हरा जा मुकाणिया पहिरीं शबे जुमा ज़ैनब रोई चवे थी बाबा अम्मा जी कब्र ते हलो अली फरमाइंदा ज़ैनब बचड़ा अञा तरसो जो मदीने जो बत्तियूं बंद न थियूं सभई चऊं मौला ज़ैनब मदीने में आ तभी बत्तियूं बंद थो कराए मौला सलाम उन अलीअ ते जेको ज़ैनब सां गॾु शाम जे वश में आहे अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी मौक़िअ किताबिल अज़ीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़ालतिल अअराब आमना क़ुल लम तु'मिनू बल क़ूलू अस्लमना वलमा यदखुलुल ईमानु फ़ी क़ुलूबिकुम बुलंद आवाज़ सां सलवात आले मोहम्मद दुआए वाला अंजुमन बाखिरिया जो की तबलो में शायद पाने वाला कबूल मकबूल फरमाए हमें अज़ान दुआओं जी कबूलियत ज़ाली है आमीन आवाज़ सां चओ मौला खासा हो जाओ न हो जाओ हिन ज़िक्र खे हमेशा बाक़ी फरमाए मौला मरण पहिरियां तव्हां असांखे हरम हुसैन बकिया शाम मशहद जो ज़ियारत नसीब ज़िंदगी भर मौला तव्हां असांखे कॾहिं बि कंहिं ज़लील जे अॻियां मोहताज न बनाए मौला असांजे मथां उलमाए हक़ जो सवलो क़ाइमु क़ाइमु रखे हिकु मोमिना ऐं असांजे हिकु भाउ मोमिन बीमार आहे ऐं अञा बि हिकु दोस्त जी न्याणी बीमार आहे मौला उन्हनि खे सिहत कामिला अता फरमाए तमाम दुआउनि जी क़बूलियत लाइ अंदरियां ॿाहिरियां सभु वेठल बावाज़ बुलंद सलवात नाहिद वरतो इबादत समझी बावाज़ बुलंद सलवात ईमान ऐं इस्लाम जे मौजूद है गुफ्तगू जारी है ईमान इस्लाम का अफजल है मौला तव्हां असांजो ख़ात्मो ईमान ते फरमाए ईमान नालो अलीअ जो ख़ुदा तव्हां असांजी ज़बानुनि ते हमेशा इस्म अली खे बाक़ी वसंत ॾींहं में ज़िक्र हुसैन अॼु मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पढ़ियो वाक़िअनि हिन ज़िक्र जी तासीर एतिरी आहे जो मोमिन था चवनि साईं मरी सघूं था मजलिस क़ज़ा न थिए अॼु ईमान जी हिकिड़ी माना ऐं गुफ़्तगू सॼी उन
ला यखाफु अन क़ौलिल हक़ मोमिन उहो आहे जेको हक़ चवण खां लवाए न पंहिंजो हुजे पराओ हुजे वॾो हुजे हक़ हक़ आहे मासूम जा जुमिला अंदरि जेको हक़ चवंदो कॾहिं बि पशेमान कोन्हे हाणे मां चई पारे तव्हांखे वठी वञण थो चाहियां इन अली जे लाल भरी महफ़िल में कंहिंखे हक़ ॿुधाए ईअं ज़लील कयो इमाम हसन इब्न अली पहुतो शाम तवज्जो थो चाहियां मालिक शहर मां जवान मुस्लिमान खे अमीर कोन थो मञा जेको अली जो मुरीद न आहे जंहिं महिल हसन इब्न अली खे मज़लूम कयईं पहुची आओ मां किथे पढ़णु चाहियां इन पंहिंजनि जेके जा मुशीर वज़ीर हुया उन्हनि खे चई त को बि अली जे लाल जे इस्तक़बाल में न उथे ताकि हिननि खे अहसासु थिए त असांजी इज़त फ़क़ति कोफ़े मदीने में आहे हेॾे इज़त कोन्हे पर इमाम चइबो ई हुनखे आहे जेको असांजे आज़ाद ते असांखां वधीक हुकूमत कंदो आहे पहिरियों जुमिलो तव्हांजी मयार मावजुल हिसाब सां पढ़ंदुसि मथे जो त मथे वञा आस्ता पढ़णु वेंदो आहे जॾहिं हिन पंहिंजनि खे हुकुम ॾिनो त को बि न उथे जुमिला मिलनि था जो मुक़दम हसन इब्न अली अली अमीर जे बचड़े हसन कदम रखियो मज़हर से ॿिनि भोग में पाण उथियो जॾहिं बि ढूंढो आहे बनाउन कोन चाहे घर में अचे जा दरबार में तुम भी तो गल है छो गल इमाम जुमला अन सैत लमा बलत कान सबअत कान यदून खबर कोन कि जे तू जाओ है त सत ता चवने मुझो पुटरा
खंड तो मां पढ़ा तो मां आया छा अच्छा जो मोमिनो वाजे को हक चवण को डजे ना हक चाहिए बाता के केड़ी खबर त इज्जत छा है इज्जत तहां वटा इन अलम यदूर इज्जत वल इज्जत यदूर ना बोला जबला ता में सामी हुई त फक्का सजी दुनिया इज्जत थी गोले इज्जत असा जो घर थी गोले यक्तम हयात दुनिया मा यक्तम इज़ना इन हाउलाए यफ्तकरून अला आबाइकुम नस्मिल अस्माइल आबाइ मिन अल अली इल आदम व अस्माइल आदम मिन अल फातिमा इल अल हवा मा फीकुम अहद अन यकुल फी इذنि अना इब्न फुलान अना इब्न मुस्तफा अना इब्न मुर्तज़ा अना इब्न ज़हरा अना इब्न अमजद नब्दिल हाते यकफी किसा हाल गिलाफिल काबा वल कुरान लो शैतो जलत इराक शामन व शाम इराक व शैतो जलत ज़करन सवल ज़करन फकाम वाहिद قال يا محمد كيف تقدر قال امام الحسن الا تستحينا تقعد بين الرجال मुझे कुछ दोस्त अरबी आए जब के अरबी जो तो आए हो मगर सभी के तो आगे केड़ी खबर त इज्जत अच्छा है लोठो पिन्नी खाने वालो मुझे सामो पंहिंजी इज्जत हम तो अल्लाह जी जे अल्लाह असा के इज्जत ॾिनी आहे के पुछो केतरी इज्जत मांगल मिला लो कुंतो हौलन फहौलन अज़कुर आतान अल्लाह इज्जत अगर अली जो लाल हिते बीठे एक ॾींहुं न सालन जा साल इज्जत बढ़ंदो रहे दुनिया जो जिंदगी खत्म थी सघनि थियूं अली जा फज़ाइल खत्म न था खानदान ते वडन ते मुखराए त खबर ही के जी औलाद मगर संजो अजीम जुमलो आ कल आयो या त पंज दोस्त रान जन कल आयो त मुझे थकल ही ना मजो आयो त करो हाउला अल्लाह हे तो पिनी खाने वाला फखो सा कर पंजे बापन ते बिस्मिल अस्माइल आबाइ मिन अल आदम मिन अल अली अल आदम मा हसन मजमे जे विच में अली कोठी आदम दी बाबन जा तो खड़ा नाला फातिमा कोठी हवा दी नाला मां मजमे में तो खड़ा मां फीकुम अहद यकुल फी इज़नी आए को तो समेत हिन में जे को पाजे पीज नालो मुझे कन में तो बुधाए
मां जबला मां मुस्तफा जो बचड़ो मां मुर्तजा जो बचड़ो मां इब्न अमजद हा तवज्जो कयो त जुमलो पढ़ा दस वरना बात चली मां जबला हेने ही पाजी माउन ते ताकन फाकर मूंखे नाहे ख़बर हिननि जो माउन जा कहिड़ा अमल आहे जबला इहो त तव्हां जी मुंहिंजी माउन में फ़र्क़ु आहे तव्हां नजिस गोद में पलिया हो नर्दिलम हो त यकफी किसा हर गिला फिल काबा वल कुरान हसन जो मुफाखरो कोई नथो करे सके छो तव्हां नजिस खंज पी वॾा थिया हो मां हसन उन्हनि माउनि जी गोद में वॾो थियो हा जिनकी चादर या कुरान जो गिलाफ थी सके थी या काबे जो गिलाफ केतरी कुवत आ भाई जवान चयो हुन छा थो करे सही माजुला लो शे तो जाल त शाम इराक हसन चाहे त वेठे शाम के इराक बनाए छले हसन वेठे ते चाहे त शाम के इराक के शाम अना जमल वजीम आवाज होचे लो शे तो जाल त करन सावलन सा कर मूसा ने ऊंचायो चाहे त मर्दन के मायूं कया माई के तो अल्लाह तस्तहीन तक़द बैन रिजाल और बेहया औरत मर्दन में छो बैठी है
विलायत जी माना जी खबर हुजे, जे विलायत पढ़ी हुजे, जे अली के पढ़ियो हुजे, अली जी विलायत तो के मस्जिद में मिली सके थी, मुसल्ले ता मिली सके थी, मिंबर ता मिली सके थी। अली वारो मैखान में न हुंदो, अली वारो हमेशा मस्जिद में ईंदो आहे। मुत्तकीन जो इमाम अली मुत्तकी जी पहचान ये है ताज़ान जे वक्त हो ब्राह्मण ते न हुंदो मस्जिद में नहीं या इल्तमास को क्या उनके घड़ा हो जाए ता हल त अगे साल जेको भी पढ़े कोशिश या कयो त मजलिस में वठो चेहरे ते दाढ़ी रखो भाई दवरन करे हाय अली तो जे किस पढ़ा से बना है जब देखें सब कुछ चेंज सब शे चेंज बात है सब शे चेंज तवज्जो इससे की भजा इससे थी थो ना की भजा जलील त थी वयस की भजा इमाम हसन जे तो भी तो सही तो के जो अल्लाह जी हुज्जत के छेड़ तो के जो तो अल्लाह जी हुज्जत के छेड़ अने तुजी सजा खत्म थी कोने जे बचायो छा थई और जे तो ना तुजी सजा खत्म कान थी अच्छा कद सारत आइल के शख्सा ओ जे के घर वाली चली मेहमान के तुजो शोहर बनाए छे इन हसन मौला के बचड़ो जाओ जो नालो रखन कासिम मिलादत थी जनाब कासिम जी जने मजमुल मसाइल वाले हिकिड़ो अजीब जुमलो लिखियो आहे إن الحسن يقبل على مفاصل وعلى ظهره حسن ابن علي मौला कासिम खे खणी कॾहिं चेहरे ते बोसा कॾहिं कंध ते बोसा अखियूं वसनि कासिम जे मां पुछे थी मौला रो छो था इमाम हसन रिज़ा चवनि अचो तूं पेशानी ते बोसा ॾीस त कबर ते बोसा मां ॾियां मौला छो मौला ने रोई था चवनि इन जे लाइ जो इहो नाज़ुक जिस्म हूंदो हिन जे मथां वज़नी घोड़नि जा सुंभ जो कोई पढ़े पढ़ो न ये समझो हुसैन बाकी बिन नहीं जो मेहमान तामाये चमा ज़हरा जे वेड़े जे उजरण में फकत बनी नफीस मिजाज जनाब कासिम की नफीस मिजाज आज़ाए मुझे ये बापो घर ईंदो आहे थकल हूंदो आहे चवंदो आहे मूंखे सीने ते आणे जो थक लही जनाब इमाम हसन जॾहिं घर ईंदा हुआ असम जा बोसा वठंदा हुआ साढा 3 सालनि जी उमिरि में जनाब कासिम यतीम थी वियो
इमाम हसन के ज़हर मिलो कसम ये बात पूछे थी मौला ये तबश खत्म किए थी इमाम हसन के हक बहुत जगह आके हकीम के घराए में वही जो मुख्य मुझे तस्मान कसम जी आयो न सीने ते एक लहज़ो सुतो तो थी जो अम्मा केड़ी गरम जगह ते सुमाए मां जिसकी जान तुझे बाबू लहज़े जो मेहमान अली इमाम हसन के ज़हर जो बदे इमाम हुसैन आया शबीर मौला भाव बिरसी कशे पूछी यार की मन सका कसम तो के ज़हर के दिनो इमाम हसन को चिंता छो शबीर मौला तो मुझे दिल चाहे थी मौला के तुझे सामू मारे जे मुझे बाप के ज़हर बिनो इमाम हसन वही करे जो हुसैन बापों के मारने वाली अकेली है मारने जला तुझे दिल चाहे थी लेकिन हुसैन ऊड़ी करीबा मारने वाला हजार होंदे मार जन वालो अकेलो हुसैन केर होंदो जो को तू सागल होंदो पासे को आवाज आयो को अचे या न अचे दुखे पहलू वारी मां ज़हरा जरूर इमाम हसन कासिम के वठी चवन था मौला तुझे हवाले ये काम शय पड़ी थी वने इमाम हसन को तावीज़ ना है वसीयत मिले वसीयत लिखल तस्ता कासिम बचड़ा जने भी तुझे बाबे ते रुख टाइम अचे कोशिश कर जा सब खां अवल तू वञा शब आशूर जनाब कासिम इमाम हुसैन लगे आयो चाचा हर एक खेल तो पांजी मक्तल गाह देखा रिया मुझी मक्तल गाह थे इमाम हुसैन बचड़ा मक्तल गाह उन के देखा रही जो हिकड़ी जगह ते बाहर कासिम तो हिकड़ी जगह ते न बाहर दे कहते जगह मुझे तमा तो बुला नहीं जो सिज उधरे हो माये चमा ज़हरा जे आबाद वेड़े के उजारण वारो सिज उभरियो हर माल चाहे थी कदू में मुंजो बचो हर माल जी ख्वाहिशी है सब का अवल मुंजो बचो वने ताकि ज़हरा जे सामू सुरखुर मां थी कासिम जी अम्मा कासिम के बेहाल चली कासिम बचड़ा तारीख मियां हज़रत अली अकबर का बाद में जनाब कासिम बया बेहाल चली बचड़ा जिसमें मुझे भरसा जो को खेमा हुआ लेला की चेहरे ते बातों पे थी कासिम तू वन्या जिंदा मैदान में तो अम्मा मोकल बची ले बस अम्मा एतो मोकली छुटी जल्दी और जो वर्ण आयो और जे लाज बोलो बीच ते हा मां चाया थी बचड़ा सब का अवल तुझी लाश जले ने लफ्ज बुधे कदमन ते हथर की चे तो अम्मा लाश बचदी ते खेमे इंदी या हुसैन मौला का जवाब या हुसैन अलिया दस्ती कितना आजादा और अंदर बाहर भी बचड़े रोए अम्मा लाश बचदी ते इंदी इमाम हुसैन ने आयो चाचा मोकल दे शबीर मौला वही तो कासिम तुम जो वींदे तो बड़े नुकसान थी एक मुझे भाग जी निशानी हली भी थी बे मुझे बेवा भाजाई जा बेण बया बालन में नोरा जा बेण बलन थर बुखा बर्दाश्त थी कोड़ी मां कुछ तरीका समझया तो जिंदा जब मां मोकल वठी जे वजण मौजूद हो किथे भी
तारीख में ना है तो इमाम हुसैन किए बैठा है तान को कुछ जानते जो अकबर जो पुत्र मार जी वने वो हुसैन कुर्सी में नतोड़े कुर्सी वगैरह जी हवाए ते किथे भी ना है जने ने कासिम के मां वठी हली शबीर रोई चले तो गाजी मुझे उजड़न जो सामान अचे इमाम हुसैन चवंदा भाई अमा छो आई ना वही चवे मौला जो कुछ जो वठना है मौला तो ख्याल सा घुरजा मदीनो ना है करबला है मुझे अकबर जड़ा जवान मार जियो मौला कुछ भी न मुझे न कासिम के मौत जी मोकल सभी मौला जुमला मोकल जास तो वो शर्त या है तैयार मां कंदो मास मौला हर मां बजे पुत्र के तैयार न पाए ये हसन जी निशानी है तैयार मां कंदो मास तैयार की कहीं जुमला मिलन था इमाम हुसैन फशक कमीज हो बहसतैन कासिम जी कमीज के चाक तारीख में मेरे ये जीन मरण वाले के कफनी पर बिया बीबी में मातम थी बाबा का चवे थी बाबा समा मोहम्मद मौला 13 साल के जवान के कफन न पर या हुसैन मौला तक बात है कासिम मौला के इमाम हुसैन चेहरे जे अगियां कोई कपड़ो ॾिनो ये लीड़ो लीड़ो कई टुकड़ा कई मां पूछे थी मौला खैर त आहे रोइन वाला मौला रोई तो चले हा बाजा अम्मा जो जंहिंजी हेतिरी उम्र हूंदी आहे हर मां चाहींदी आहे मां पुट खे मोड़ वधा सेवा पाराया मां उनखे घोट बनाया मां हिन जे लाइ त कासिम जी पेशानी बची पवे जनाब अब्बास मौला कासिम खे खणी विहार बिल्कुल आराम सां जुमला मिलन खां वरी मौला कासिम आया मोटी अम्मा ॾिसणो थी मूंखे ॾिसी वठ रोई चयो पुफियो जंहिंखे ॾिसणो आहे ॾिसी वठे जो कासिम लहज़े जो महिमान 3 दफ़ा कासिम अंदर आयो आहे बीबी बातम कयो कासिम कदम खया मेला में जॾहिं वञे पियो उमर ने सोचे तो अर्ज़ जल्दी कर इन हसन जे लाल जो मुकाबलो तुम कर जो मुझे तो ही न कर मां हज़ारन जे मुकाबले जो आई बार 5-4 पुट मोकिले जॾहिं चई खे जनाब कासिम फिनार कयो जंग के छॾे हिकु दफ़ो मोह कई मदीने जे चए तो बाबा अॼु हुजी आ त ॾिसी आ मां हसन बणिजी वियो जॾहिं हिन महिल हुनजा 4 ई पुट फिनार थिया तलवार खणी पाण निकितो शबीर जे कदमनि ते गाज़ी जा हथ आया फरमाईंदा मौला शबीर फरमाए दो गाजी जिको से करो ते इतना से खाओ अली मारो हाने मौला आवाज जो आवाज आयो कासिम बचड़ा हिनते ये मथे उठी वा जिया अब्बास जा लफ्ज़ खत्म थिया कासिम जो बास थियो है बिन हिस्सन में तक़सीम थियो ये गाजी रोही चवे दो मौला
जो अली हो गया या हुसैन मौला मुर्शिद ही कमीना चवन था जल्दी कया कासिम ते चई पासे का हम लोग बड़ा रुखा जुमला तो बड़ा माफी वठी रोइण वारो चई पासे का हमला था कोई तीर दौड़े कोई नेजा छोड़े मां कजो रोइण वारो मजमूल मसाइल बारे लिखियो आ जो भी तीर कासिम के चेहरे में लगा या हुसैन देखो आए भी नजर रोइण अली वारो जने जो भी तीर बहला जो भी तीर कासिम के चेहरे में लगा है कजालिम लोही गुर्द हो चुलो चार तीर मुंह के अंदर टुटरी पया रोइण वारो यो मंजर गाजी ॾिठो आ मुंह में मातम करे चले दो कासिम या हुसैन अली वारो बस कहीं कमीने जी लोही कोई गुर्द आयो कासिम होई चले दो चाचा मां लई वयो अरे तुझी मर्जी यारो या में रो तारीख में मिले तो मौला हुसैन ये हलो का सकल मजबूत ये पखी के गज लगलो उथदो भी तो बचे बेअदो तो बचे चंदो तो बचे कासिम ला शुरू तो ते खैर समोच या हुसैन करबला में उहे घोड़ा दूल्हा मिलता जिनजे घोड़े जो वजन 160 किलो हाणे मातम करिया न तुझी मर्जी आ शबीर के इंदो दिसी उमर बिन सईद लईन चए तो मशरिक जा घोड़ा मगरिब भजा रोइण वारो शबीर कासिम का बोले आके घोड़ा काले दा भजन के घोड़ा काले दा भजन शबीर हाथ मथे करे चए तो या अल्लाह मुझे कासिम खणण में मदद ज़रूर या हुसैन अली वारो जुमला मिलन था मौला या रोई चवंदा कासिम बचड़ा कासे लुथो अली वारो केड़ी मल किथ आवाज अचे चाचा मां हिते लथरा केड़ी मल किथ आवाज अचे मौला जी ज़ईफ़ी जो आलमा टुकड़ा खणण शुरू कये जीअं खणे पियो छा ॾिठे कारे बुरखे में बीवी बीठी आ मौला पुछे तो अम्मा छो आई रोइण वारो हिकु हथ पालू ते आ रोई चवे थी हुसैन पोटरा ॾाॾिन खे ॾाढा हुसैन पोटरा ॾाॾिन खे प्यारा हूंदा न तोखे अकबर जी मौत खाई वई रोइण वारो हाणे मुने ॾिसो जुमला मिलन था फवज़ वला सदरी मौला हीअ कासिम खे खयो रोइण वारो के हीअ पढ़ंदान जेके जुमला मूं पढ़िया सीने सां लायूं थो अचे जीअं खणी आयो आ फरमाए तो फिज़ा वञो कासिम जी माउ खे सॾे अली वारो जंहिंजे जी जवान औलाद आ जॾहिं न मां मथो आई पुछे थी मौला मूंखे जो घुरायो थी ऐं इब्नी मुंहिंजो घोट काथे शबीर फरमाए तो भाॼाई ही हवा में खणी आयो आ रोई चवे थी मौला मुंहिंजो तेरनि
छजा हाणे तुझी मर्जिया जी टुकड़ा हटाईंदी थी वञे पुछे दी माला आए रजबा तो अकबर जी पेशानी थे वही चवे दी मौला कासिम जी पेशानी शबीर फरमायो भाजाई पामाल थी वई आए तुझी मर्जिया मां गंढ खणी हलण लगी आ शबीर